महासमुंद के आदमी रायपुर म जाके मांगही त कोनो चिन्ही? नइ चिन्हे। अउ मन इहाँ आए हे, कोई नइ चिन्हे। फूल मांगबो अउ निकलबो, चल दुहा मांगबो। अउ सबले जरूरी बात, हर आदमी अपन जीवन में एक जैसे समस्या से परेशान हे, त ओकर मन कर फूल फेंक, ओकर बाद देखो मन कैसे पैसा निकालही तेला। चला। जय हो दाई दीदी, दान दक्षिणा करे वो। जल्दी करो, जय भोलेनाथ। लाओ दीदी, दार चाउर लाओ, 10-20 रुपया दान में, दान पुण्य करबे, तुम्हारे घर में सुख समृद्धि आही वो। हाँ, रुक, लात हूँ। ए ले गा। दे दीदी, भगवान तुम्हारे घर में समृद्धि लाए, जय हो। कौन गाँव ले आए हो महाराज? हमन बड़ दूरिया ले आएन दीदी, नंदिया ओ पार हवे वो हमर गाँव। वो गुड्डू तोरे का वो? हाँ, ये मोर छोटे बेटा हरे महाराज। हाँ, बड़ भाग्यशाली हे वो हा। हाँ। लेकिन दोस्ती यारी ज्यादा करथे वो। हाँ, हाँ, सही कहे महाराज, हमन कथन त माने नहीं, समझा देती है। एती आ रे। खल्लारी विधानसभा के होने वाले होनहार विधायक। दादा। अपन पूरा खानदान में अंधाधुन पैसा कमाने वाला पहली पीढ़ी। ऐसे हाथ के रेखा हे तोर। जेब में इहाँ फूटी कौड़ी नहीं रहा है, 100-50 के खा जाथों, अकल जाथे, अउ तेहा विधायक, वीरों के वीर कहाथस, शरम नहीं लागत? स्कूल मत जाए लगे कि ते खेत आथस का बे? नहीं। आओ साहिल। जानत नहीं, हिंदी पेपर फेर 10 तारीख के हे। अरे भाई, मत बताया कर यार, सुनथो त खिक लागथे साले हा। नहीं, मंगैया हे। काय होगे बोल रे? मंगैया आ तो कोई का पाटला मत फेर हूँ। अबे जल्दी आना बे, मंगैया आ जाही। भगवान ह तोला देने वाला बनाए हे, तोला एक कटोरी चाउर दे बर का ज्ञान परत हे? ओतना दूर ले मोला इसने भगा के लाने हे। अबे ये मन के धंधा हरे जाने, ये मन मांग मांग के कई संपत्ति बनाथे, ते नहीं जानस। ओ बाबू हो, लेव गा दान दक्षिणा करो, महाराज आहे तुम्हार घर मा। हमार घर नहीं हे गा कोई, जाऊ दहन मांग डार बे। इसने नहीं बोला है भाई, दाल चाउर 10-20 रुपया देबे ना, ये में तोर भला होही। 20 रुपया तोला दूहूं ना, तेमे मोर भला नहीं होय, तोर भला होही। ते कैसे हंसबे भैया, मन भगवान के भक्ति करथे, सब मोह माया छोड़ के बेचारा मन मांग मांग के अपन जीवन जीथे। अरे बाबा, 50 रुपया पाँव परत हंव। तो बेटा, भगवान तोर भला करे। ते का जानबे भोकवा बोल के। अरे खतरनाक लोग। अबे नागेश, एती आ। जा मांग के 50 ला। कोन मइनसे जेकर आँखी नहीं दिखिस कथो गा? अरे, आँखी नहीं दिखे वाला बात नहीं है रे, वहाँ सिलेंडर बर एजेंसी में धरिक धरा हुआ सारा मन ह। उर्दंग में मोला गिरा के सारा मन ह, सिलेंडर ला मोर गोड़ में पड़ाई, पटक दिस सब है। चल त गोड़ टूटिस त टूटिस, फिर घर में नया सिलेंडर आही भाई। सिलेंडर के पड़े तोला। जय हो, दान दक्षिणा करो गा दीदी भाई बहिनी मन ह। मंगैया मन के देखे हलाकान होई, तभे कहिथंव बे गेट ला लगा के रखे कर। अब जा, एक कटोरी चाउर दे खेद ओला। क्या एक्टिंग कर रहा है? ए ले धर, 14 बेर ले आत रथो। शनि हे ओकर में। तोर दिन ठीक नहीं हे बेटा, ते सबके भला चाहत हे, मगर तोर भला कोई नहीं चाहत हे। तोर पारा के मन ह तोरेच बर कैर मरथे अउ तोर बर गरी खेले हे, तोला शनि टोरवाए पड़ही बेटा। ए महाराज, मोर शनि ल टोर दे गा। ए नागेश भाई, जा भाई, काय काय लागही बता दे गा, ए लानही, मोर शनि ल टोर दे गा, मैं तोर हाथ पांव जोड़त हूँ। हाँ, कुछ सामान के जरूरत नहीं, बस एक ठो ताबीज ला पहनबे अउ तोर शनि कट जाही। अउ भगवान के नाम में 5101 रुपया मोर झोली में रख देबे। जल्दी कर बेटा, समय निकलत हे। समय निकलत भाई, निकल जा, फिर भैया टूटा है गोड़ फेंक के मारूं।